जायां लाल झंडेआ, गुफा कड्ढ के लड़ाइयां कीतियां वे। दोस्तो, पकवानें दा साथ ते थुआढ़े कन्नै सांझा कीता, पर इक निराला फ्रूट, फल जेह्ड़ा साढ़े ग्राएं च लभदा ऐ, ओह् ऐ किंब। खट्ट मिट्ठा सोआद, जिसलै धूनी लग्गी दी होऐ कोले दी और मसाला चढ़े दा होऐ हरी मर्च दा ते धनिये दा, बिच पेदी होऐ तिली, ते एह्दा सोआद गै निराला होंदा। एह् बी सोआद थुआढ़े कन्नै सांझा कीता, मिगी पता लग्गा दा, खाद्धा ते असें, जीभां गिल्लियां थुआढ़ियां बी होआ करदियां न। दोस्तो, साढ़ा इक फर्ज ऐ, अस कोशश करने आं ग्रां दी संस्कृति थुआढ़े तगर पजाने दी। सचमुच जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् ग्राएं दा बड़ा निराला ऐ। स्वच्छ वातावरण च रौंह्दे न, शुद्ध खान पीन ऐ, ते उस खान पीन गी अस जिसलै थुआढ़े तगर पजाने आं, मन ते थुआढ़ा बी करदा भाई जे कुतै रिश्तेदारी ते जाओ, फेरा पाओ ग्राएं च, ते ग्राईं सोआद लैने दा तुस बी मजा लेई सकदे ओ।